बोलो बोलो चलो। तो प्रेम से बोल दी होली महाराज की जय होला बाबा। हाँ अरे फागुन का महीना आ गई, होली 4 तारीख के बा। हाँ हाँ यही पता नहीं जीजा साली का 2 मिनट वाला कहानियां कह दी कि भैया सब सुन के खूब हंसी लो। अच्छा का कहिए बाबू, यह फागुन के महीना आ गई हाँ आ होली निचका गई। अरे 4 मार्च के बाद की। हाँ अब 4 बहिन रली सन। 4 बहन। हाँ या 4 बहिन में जेठकी के तो शादी हो गई। हाँ जेठकी के शादी हो गई, बाकी 3 बहिन बचली सन। हाँ अब उ अपना जीजा के लगे फोन क के हाँ आ कहली सन का कहली सन? जे जीजा आहा आई ना, का करे जी? आई हम रउआ में डाले बा, रउआ हमनी में डाले। इतना प्यार से। हाँ ओहो। अब इहे कहते रे जे ना रे हाँ हम ना आए तनी के लगे, हाँ तनी के लगबू सन हमरा से होली खेले, जे होने खोदबू सन होने खोदबू सन। हाँ तो हमरा खोदा खोदी पसंद नहीं खे। तो खोदा खोदी हमरा ना निमन लागला। हाँ तो कहले जब ई बतिया कहले तो उनकर मलकाइन कहली जे बक जाई, कितना श्रद्धा से बहिनिया बोलाबो तारी सन। हाँ आ रउआ कहतन जे ना जाए, ना बक जाई दिन भर में चल आए। और रात भर मत रुके। हाँ उ डालनी है सरौआ में, रउआ डाली आए वो कनी में। हाँ अब है भाई आवता रे, हाँ भाई है आवता रे। आई है 3 बहिन हाँ और 4-5 गो हो गईली सवटी पटी पड़ोसिया लोग में। हाँ हाँ अब 5-7 गो हो गईली सन। हाँ आ तबले की है साझी साझे के बेरा रहे, हाँ पहुना के खूब आदर से खिया के हाँ आ खटिया पर सुता दहली सन। होली खेल खतरा। हाँ अच्छा ए पहुना सब लोग सुत जाइनु, तब हमनी के होली खेलब सरौआ संगे। ये कौन होली हो जी? अरे बड़ा उपस गयत के होली रहे। हाँ हाँ अच्छा अब है भाई सुत गईले हाँ आ जागले बाड़े हाँ हाँ जे दादा पता ना जे कहले बड़ी सो तो केंगा खेलियो सन केंगा ना। अब तो खटिया पर सुताइए देले बड़ी सन। सुताइए दिले बड़ी सन। हाँ अब वही जुग उनका ससुररिया एगो भैंस रखले रहे। हाँ उ भैंसिया रहे गरम, भैंसवा ओकरा लगवे अच्छा बैठ रहे 2 डेग पर। हाँ हाँ आ वही जो खटिया बिछा के गर्मी के महीना रहबे कई। हाँ अब यह खटिया पर तो सुता दली सन। हाँ सुतल बाड़े आ अब है ले आवतारी स एक पांजा बरही बरई मतलब रस्सी। रस्सी हाँ हाँ आ गोड़ तर से पहुना के। हाँ देखो ये बाबू ई मजाक 7 किस्म के होला। हाँ 7 किस्म के मजाक, ओही में एक किस्म के उ मजाक ह हाँ जे गोड़ तर से पौवा में बांधली से बरहिया रसिया के। रसिया के आ बांध के आ गोड़वे तर से खटियावा समेत हाँ उनका के गुमेट दली सन, घेट तर ले जीजा को में बांध दली सन। हाँ आ वही पगाहवा में से हाँ दोसर रस्सी जोड़ के हाँ आ भैंसवा के टंगरिया में बांध दली सन। अच्छा जना खटिया पर जीजा के सुता के बंधली सन। हाँ वही रसिया के ले जाके ओइमे बांध दली सन। बांध दली सन भैंसवा के टंगरिया में। हाँ जांघवा पर ओकरा बांध दली सन। अच्छा अब जब बन्हा गईले हाँ भैंसा, हाँ तब ये दौरी बीने वाला सुअवा नइखी सन बिनो। हाँ हाँ वही सुअवा से भैंसवा के चुतरा पर हाँ मारो तारी ससुआ से घोप दे। सरीनिया हाँ भैंसवा के चुतरा पर। हाँ अच्छा
अब भैंसा जब उठल बा गोड़ इधर उधर कैले बा, हाँ अब ओकरा गोड़ में भइल बा वजन, हाँ रस्सी बन्हाई रहे। रस्सी बन्हाई रहे। वजन जब पावता तो भैंसा लागल भागे। हाँ आइए पूरा गांव के लोग उठ गए। हाँ अरे कौन ए लखन ई मजाक कइल जाला, हाँ। कौन ई कौन होली हरे। पैसा लागल भागे। आ लागल भागे हे लाठी भाला। हाँ। उ लाठी भाला के लाड़ जाने। वो तो अपने गथिया हैं? रली ससुआ। हाँ उ तो अपने सुआ के आवाज पर पिनपिनाई रहले। हाँ ओ भैया भागत रे बाबू दुए पलटन तो कैलस भैंसा गांव में। हाँ जीजा के ओ खटिया पर। जीजा के खटिया पर हाँ दुए पलटन में जीजा मजाक हाँ रंग लगनी डाले जमुराज से। हाँ हाँ ये पटनिया में जीजा जी स्वाहा। हाँ हाँ बस सीताराम सब तो है। भैया लोग इन होली आवता देख ले लोग इन एक प्रकार के मजाक होई तो पहले ही सतर्क रह लोग। बाकी कहानी कैसा लागल कमेंट करके बता दे लोग।